Studios. You are watching 4 PM Bulletin. कहीं के हमारे एमपीए जो हैं वो मेरा दुपट्टा उतारते हैं और मेरा दुपट्टा उतार के मेरे हाथ पकड़ते हैं। तो जब आप लोगों को इस अजरक का मतलब ही पता नहीं है तो आप लोगों को इस पे अजरक छापने से पहले डूब मरना चाहिए था। यहाँ से बकरियां चुप हो जाओ, बकरियों का मुंह बंद करवाएं आप। वो मैं करूंगी इनको, यहाँ से चुप करवाएं आप। यहाँ तारीख रकम कर दे उन जिसने मेरा दुपट्टा उतारा, जिन चोरों ने मेरा मोबाइल छीना, जिन लोगों ने मेरे हाथ पकड़े, आप तारीख रकम कर दे, कम से कम को नाहले डीसीट कर दे। क्या ये मोहतरमा बेनजीर भुट्टो ने ये पार्टी बनाई थी इसलिए कि तुम लोग यहाँ पर आओ और औरतों के दुपट्टे उतारो, औरतों के हाथ पकड़ो? जिसने भी मेरे दुपट्टे उतारे, हाथ पकड़े, उसने बख्तावर भुट्टो के उतारे हैं। क्या हुआ है उसकी बात करो। चुप करो, बेशरम हो गए तुम खुद। तुम हो गए बेशरम। ज्यादा टिट नहीं करो। बेशरम होता है जिसके बाद शर्म हो। तुम लोगों को बात करते हो इधर। सिंध असेंबलीअ में PTI MPA दुआ भुट्टो ऐं सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला आम्हों साम्हूं। बजट इजलास में ख़िताब दौरान दुआ भुट्टो चयो त हिकु MPA संदसि अजरक लाथो, पर हेल ताईं उन ख़िलाफ़ कार्रवाई नाहे थी। पीपल्स पार्टी इन करे न ठही हुई त तव्हां औरतुनि जा अजरक लाहियो। सूबाई वज़ीर मुकेश कुमार चावला चयो त पार्टी जी क़यादत ख़िलाफ़ ग़ैर मुनासिब ॿोली बर्दाश्त न कई वेंदी। MPA Firdous Shamim Naqvi चयो त दुआ भुट्टो क़यादत ते तनक़ीद नाहे कई, रुगो हवालो ऐं मिसाल ॾिनो आहे। मुकेश कुमार चावला जे एतिराज़ बाद डिप्टी स्पीकर रेहाना लिगारी दुआ भुट्टो जी माइक बंदि करे छॾी। पाकिस्तान में अमेरिकी डॉलर जी उड़ाम जारी। इंटरबैंक में कारोबारी हफ़्ते जे पहिरें ॾींहुं डॉलर ₹1.25 महांगो। अमेरिकी डॉलर जो मुल्ह 210 रुपया थी वियो। ओपन मार्केट में डॉलर ₹1 महांगो थियण बाद 213 रुपयनि जो थी वियो। लाहौर जी एहतसाब अदालत रमज़ान शुगर मिल्स रेफरेंस में वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी हाज़िरी खां मुस्तकिल छूट वारी दरख़्वास्त मंज़ूर करे वरिती। नैब जी मुखालिफ़त रद्द। एहतसाब अदालत आशियाना हाउसिंग रेफरेंस में वज़ीर आज़म खे हाज़िरी खां मुस्तकिल छूट ॾियण बाबति दरख़्वास्त ते दलील तलब करे वरिता। ॿुधणी दौरान शहबाज शरीफ चयो त मूंखे क़ौमी ज़िम्मेवारी मिली आहे, कॾहिं बजट त कॾहिं गवर्नेंस जा मामला ॾिसणा पवंदा आहिनि। पहिरीं कॾहिं बि बिना जवाज़ छूट जी दरख़्वास्त दाख़िल नाहे कई। नैब प्रोसिक्यूटर चयो त दरख़्वास्त मंज़ूर करण जे लाइ इहो जवाज़ नथो ठहे त जवाबदार वज़ीर आज़म आहे। अदालत दरख़्वास्त ते ॿुधणी 5 जुलाई ताईं मुलतवी करे छॾी। PDM तरफ़ां PTI हुकूमत डाहिण जो वाहिद मक़सदु पाण खे इनारो ॾियणु आहे। नैब कानून में तरमीम सां ॾोहारी माफिया खे इनारो 2 ॾिनो वेंदो। PTI सरबराह इमरान ख़ान चयो आहे त नैब कानून में तरमीम सां 1100 अरब रुपयनि जा जांच हेठि केसिस नैब जे इख़्तियार मां निकिरी वेंदा। साज़िश जो हिसो थींदड़ ऐं कामयाब कंदड़नि खे तारीख़ कॾहिं बि माफ़ न कंदी। इम्पोर्टेड हुक्मरान हिक पासे मुल्क नथा संभाले सघनि, ॿिए पासे चोरी माफ़ कराइण जूं कोशिशूं कयूं पयूं वञनि। पंजाब असेंबलीअ जे स्पीकर परवेज़ इलाही जी गवर्नर जे ऑर्डिनेंस ख़िलाफ़ फौरी स्टे ऑर्डर जारी करण वारी दरख़्वास्त रद्द। लाहौर जी अदालत AG Punjab खे मुआवनत जे लाइ तलब करे वरितो। पंजाब सरकार सूधो ॿियनि धुरियुनि खे नोटिस जारी कंदे 24 जून ते जवाब तलब। परवेज़ इलाही ऑर्डिनेंस खे आइन ख़िलाफ़ करार ॾियण जी इस्तदा कई हुई। गवर्नर 14 जून ते ऑर्डिनेंस जारी करे स्पीकर जा इख़्तियार मुअतल करे छॾिया हुआ।